पते नहीं खे रहा। ए बाबूजी का करतनी जी? आई तू के हो? हम फलाना बो के पतोहिया हनी नहीं जानत। कौन फलाना बो हो? केकर पतोही हड़ हो तू? जानत नहीं की भभकर बो के पतो हो हनी नु। भाभाकाड़ा के पतोही हड़। हां का आइल बड़ू हमरा भेरी? आ कहानी आनु कि रोग देखनी आनु अपन नेथिया दुआरिया भिले कि खैनी बनावतनी तो हम खइबे करी ना। तो ई जाना तनी हमर नैहरे के आदत लागल बाटे तनी खैनी खाए के। एगो हमर बीमारी भइल रहे त डॉक्टर बतैले रे खैनी खाए के तनी देही ना खैनी हमरो के। तहरा लाज नहीं लगत हमरा से खैनी मांगे में? अब खाए वाला चीज में का लाज लागे के बाजी? बनावल के दी की बना लेबू? दिन पैसा ना को मन कैसन तो भइल खैनी बिना। लहै चुनौती काम बकाड़ के दे द हमार। अच्छा अच्छा कामे बकाड़ हमरा बेसी ना कर हम चिंता जिन करी। आ जानो तनी का हनु कि तनी घर रहे उनका चिनौटिया में खा लेत रहे। हां आ अब नु नहीं खन तो घरवा खैनियो नहीं खे। ए तू कवना जिला के हड़ू हो? हम ही जिला के हनी। पागला जिला के पागला जिला होने बाटे नु। अच्छा हां दिल्ली के ओने तनी सा दिल्ली में माने पड़ेला। अच्छा हां पागला जिला नाम हटे। खैनी खा लू तू ना? अरे हां ओने के ई रिवाजे हटे खैनी खाए के सबे कोई खाला। हमारा घरे त कोनो ना खाली सा हो। ना खाली सन तो कोहम ना खाए के कि बुचिया तनी खैनी खा के पतोहिए तनी देखो सना कैसन लागत बाटे। बिगाड़े चलल बड़ू हमरा पतोहियन के? ना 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 हम भला कहे रे पतो होके बिगाड़ हम तो खुदे बिगड़ी हनी। खैनी तो तू हमारा भाइयों से बढ़िया बनावत तड़ू हो। अरे कहते बनी खैनी तो वो बना देन कि रो मुंह से छूटी ना। तब अपने बनावल का दाना हमरा के रोगा बनाते बनी तो हमरा का जरूरत बा बनाइला के? तब बताई यार सब खेती बाड़ी ठीक चलता? का ठीक चलता ना तो बेटा छोड़ के भाग गइल सब बाहर। अब बैल दुगो रहसु हो बेच देने। अब का करी अकेले हम सब बिगा गहूम कटनी है जानते बनी सब घरे के काम हम ही नु करी ना गहूम कटनी। गाय हुई तनी खियावत रही तो तनी मन कर देला सब तनी खैनी खाए के। तो घर से बाहर चली आइलू है? कोनो दिक्कत नहीं खे चले लाए तना चली जाए दी तले हम खा ले तनी खैनी। जाता रो ठीक बजा कैसा जमाना आ गइल होई खैनिया के हमरा से मांग देलो से हम त लाजे शर्मा आगुनी हो करा लाजे नहीं भाभा खड़ा का देख के करा से बियाह कइलस अपना बेटा के एमे नहीं खेवत हमर बाप हो बाप ये बुढ़वा डूबली खेत का हो बबुआ बैठ रही यहां कि लागत बुढ़वा डूबला खेत खैनी दे देले हो हमरा के। मनवा कैसन तो पिचपिचात बा अच्छा नहीं खे लागत। एक काम करे तो गुटका मंगावे तो बाहु बोली अच्छा लागेला। ए बबुआ कौन दुकान बाटे नून तेल के? अपन उनकी दुकान बा एगो काम को देबो हमार 5 रुपया के हो। रुको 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 देखो दुकान पे जइहो पान वाला के दुकान पे आ कहियो नु कि गुटका दाम बाहु बोली आ पूछियो सन कि हिटे चुकी बड़े का करबे गुटका रे तो कोई जनो कि भभाकाड़ा के पतोहिया मंगलस लो 5 रुपया ले तनी लेके आओ तो जल्दी तनी खा के मन फ्रेश करी। बाप रे बाप दिन भर काम करत करत माथा पगलाइल बा अब गुटका खाई तबे मन फ्रेश होई। का करियो देह थाकिए गुल सरियावत एक आदमी जा एकदम थाकी। अरे कहां रे? त तो ये तो गुटका मंगलैया। ए ससुर आ तू ओकरा के गुटका ले आके देता दे पैसा ने तो या ताणे सिखावे गुटका मांगत गया आई खियावत ताणे रही जो गुटका खाताड़ी अब इनकर हम गुटका सटावत नहीं रही जो हो भैया। अरे भगा खड़ते कहाँ जाता रे? आओ तनी कुली तोरी कटा गइल सरिया के भैया। अरे तोर पतो ही आई रहल रे हमारा भेरी का करे हो?
खैनी मांगत रही हमरा से खैनी लेके खैलसिया तहरा से हाँ देनी है खिली खैलसिया गोइल हिया एक तबड़ा जबला खबा त ना हमारा कौन काम बा केहू के बेटी पतोही के मारला के मैदान लगल बिगाड़ला के काम बा तोहरो बुढ़ा तू अपन पतोही के संहार मैदान लगल बरे हमरा बुझा गई तोहरो दूर दोसे बा दोसरा के पतोही के खैनी सिखावत ई लइका अभी तक ले छौड़ा आइल ना ई बाहुबली का बन गइल ई हमर मन तड़फड़ाइल बा बाहुबली गुटखा खाए खातिर हम का करी समझे में नहीं आवत का बाबू अबो का है बाबूजी अरे बतार बड़ा बढ़िया बढ़िया कुल खबर सुननी है हो तो हम बढ़िया होइते कोई हनी तो हमर खराब खबर थोड़ी ना सुन ला ना है खा ला है 10 गो रुपया दे तनी काहे खातिर मिठाई खाए खातिर क्या चिन्ह त बाहुबली खातारू बाहुबली वो कुरकुरे होखेला ऊ खनी हो बाहुबली दीपकवा के जिम्मा देबल पर खाए के ते काहे के खातारी से रे आय मर्दो खाओ मेहरारूओ खाओ मेहरारू के बाहुबली गुहबली खाए के ह अब भेटाई रहला हम बीतन भैया कहता रे कि खैनी भछतिया ई कौन ढकेले के आदत हो गई खैनी अरे काहे के खानदान के दान करे पर लागल बारू नासा नाश हो देखे बाबूजी हमरा कोई से मतलब नहीं कि हमर आदत में तुम खइबे करो खइबू हां तू खैनी खातारू कि पूरा खानदान के इज्जत खातारू हो अभी देखी तो खाओ चीज हटे तो इज्जत का जाता टेम में देख दिमाग न माथा में बाथा मर देनी तो देख बेटी पर तो हाथ ना छोड़े के नहीं तो अब ही निकाल के छमर में जूता दू जूता मारो दिमाग ना बोला तूने बर्दाश्त कइले हनी के घर से डरावा बना के धइले भाई सब पतोही हरी पतोही लेके रहो आज के बाद सुन लेनी हम खैनी या बाहुबली ई कौन आदत रे हम खाए ए भगवान ई खाई आ जाए दो ए बेरा तार बाड़े नु गिरगिट राम आ जाए दो तो बताओ तारी तार हम बाहुबली का कहाला तब पूरा ही नाश करके ध देलस खैनी बाहुबली ई मेहरारू के चीज ह बताओ ई मैं घर के नाश करके ध देली स लड़की ने पतोही के खाई जाला खैनी या गुटका खियावा ए बीतन भैया तू ही तो खियावा तारा बुढ़ैला आवाज नहीं के लागो अरे हमरा के दस दे तारा हो तो बुढ़ैला खियावा तारे पतोही के खैनी कुछ दिन में ए बाबूजी चले ना घरे अब बतिया ये दादा के जाई हो भैया लो हमें